ततो दत्तासो अपरितास उदिता देवानो जथा सदविकृते असन्न प्रायुगो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासो मते तेजो यतां देवानां मुपसेतिमा वयं देवानां प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वयानि भूमहे वयं भगामित्रमभितिं चक्षमश्रीधम् सन्ध्या सकेन फुलले राजोड हुन्छ नि फुलले राजोड नि सबैले त पूजा गर्नु बसिरहेको कहाँ हुन्छ त्यस्तो अलिअलि भात नखाए जस्तो भयो अलिक आवाज आएन जगतस्तस्तु कस्पतिन्द्रियाञ्जे त्वमवशे भूमहे वयं भूहानो जथासि सदप्रीते रक्षिता वायुरदब्धाः स्वस्ताये स्वस्ति न इन्द्रो बृहस्रवाः विश्ववेदाः स्वस्ति नष्टार्क्ष्यो अरिष्टानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वामारुताः विश्वेमातरः सुवञ्च्यावानो गीतते भोजनमायाः गुंसस्तानो दिव्यसे महिदे बहितां जदायो समिनो सरदो अन्तिवेवा जगरा जरसन्तानुनामा उदरासो पितारो भवन्ति मानो मध्याये खाधायुर्गान्तो आदिर्भ्यो रादितिरादित्यमवेदे माता स पिता स पुत्रः विश्वे जना आदित्य जातमवे
ओम शांति शांति